उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो घटना दुर्घटना ला जौन सरोकार करथे आप सब्बो झन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बिलासपुर लोकसभा सीट से ऐतिहासिक जीत दर्ज करे के बाद एनडीए सरकार में केंद्रीय राज्य मंत्री बनाए गे तोखन साहू ह इंटरसिटी एक्सप्रेस से बिलासपुर पहुंचिन। रेलवे स्टेशन म उनखर गर्मजोशी से भाजपा कार्यकर्ता मन स्वागत करिन। केंद्रीय मंत्री बनाए के बाद पहली घांव बिलासपुर पहुंचे के बेरा में बिलासपुर सांसद के ढोल नगाड़ा के साथ में हजारों की संख्या में मौजूद कार्यकर्ता मन स्वागत करिन। ये मौका में तोखन साहू के आगमन के खबर मिलते ही चौक चौराहा में उनकर समर्थक मन भी स्वागत के तैयारी कर ले रहिन हे। मीडिया से बातचीत में तोखन साहू ह अपन जीत बर बिलासपुर छत्तीसगढ़ के जनता के आभार जताइन और किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के मंत्रिमंडल में शामिल होना पूरा प्रदेश बर गर्व के बात हे। उनकर कहना रहिस कि अब डबल इंजन के सरकार हे, एखर सेती बिलासपुर और छत्तीसगढ़ के तेज गति से विकास होही। भारतीय जनता पार्टी के पूरा शब्द नमन करता हूँ, प्रणाम करता हूँ, अभिनंदन करता हूँ। आपके साथ से बिलासपुर संसद से लोकसभा जाने का स्वागत प्राप्त हुआ। आपने सफलता का स्वागत प्राप्त हुआ। और दोनों हाथ नमस्कार अभिनंदन करता हूँ। ये आप लोगों के आसपास का परिणाम है, आपकी मेहनत, आप सबके और आप जो मेहनत का परिणाम है। आप लोग उनकर कहना रहिस कि वह बिलासपुर और छत्तीसगढ़ के मुद्दा ला संसद में उठाए के हर तरह से प्रयास करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश कांग्रेस के नेता मन आज प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज सहित वरिष्ठ पदाधिकारी के नेतृत्व में राजीव गांधी चौक में धरना प्रदर्शन करिन। ये प्रदर्शनकारी मन के मांग रहिस हे कि पाछू दिन म बलौदाबाजार जिला मुख्यालय में होए हिंसा के खिलाफ जौन भी दोषी व्यक्ति मन हवय, ओमन ला निश्चित रूप से कानून के तहत कड़ा से कड़ा सजा दिलाया जाए और एमे कांग्रेस ला बदनाम करे के साजिश से बाज आया जाए। कांग्रेस पदाधिकारी मन के कहना रहिस हे कि कांग्रेस हमेशा से ही सामाजिक सद्भाव के समर्थक रहे। ऐसे मामला में जानबूझ के गिरौदपुरी की हिंसा के मामला में कांग्रेस ला शामिल करना राजनीतिक द्वेष के सिवाय और कुछ नहीं है। एखर सेती बलौदाबाजार के प्रशासनिक भवन में हुए हिंसा के मामला में दोषी मन के खिलाफ जल्द से जल्द कड़ा कानूनी कार्रवाई करना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलरामपुर जिला में धान खरीदी में हर साल के गड़बड़ी के सिलसिला ये साल भी जारी रहिस हे। इहाँ भंवरमाल धान खरीदी केंद्र म लगभग 40,53,000 रुपए से ज्यादा के धान गबन के मामला सामने आए हे। इस संबंध में धान खरीदी के समिति के प्रबंधक के खिलाफ रामानुजगंज थाना में मामला दर्ज करे गे हे। पुलिस ह प्रबंधक के तलाश शुरू कर दे हे, काबर कि गबन के बाद से ओह अभी तक फरार बताए गे हे। इस संबंध में कार्यालय सहायक आयुक्त सहकारिता विभाग और सहकारी संस्था के सहायक पंजीयक डहार ले मामला के जांच करे जाए के बाद एफआईआर दर्ज कराए गे हे। इस संबंध में थाना प्रभारी ललित यादव ह घटना के जानकारी दीन। भंवरमाल समिति में विपणन वर्ष 2023-2024 में अनियमितता के प्रकरण में आर एन पैकरा, सहायक आयुक्त सहकारिता समिति बलरामपुर द्वारा एक लिखित आवेदन एवं ऑडिट रिपोर्ट लाकर पेश किया गया कि अनियमितता पाए जाने से इनके विरोध में 409 का अपराध कायम कर विवेचना में लिया गया है। करीब ये 40 लाख का गबन का मामला है और आरोपी की पता तलाश जारी है। वर्तमान में अभी अपराध कायम कर विवेचना में लिया गया है। जो भी तथ्य आएंगे, जो जो आरोपी हैं, सभी के विरुद्ध में कार्रवाई की जाएगी। उनकर कहना रहिस हे कि जांच के दौरान पाए गिस कि करीब 1281 क्विंटल धान कम रहिस हे और 3204 बारदाना की भी कमी पाए गिस हे। घटना के विस्तृत जांच अभी भी करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। राजधानी रायपुर के पुलिस ह उत्तर प्रदेश और बिहार के दो आरोपी मन ला गिरफ्तार करके उनकर पास से करीब 25 किलोग्राम गांजा जब्त करे हे, जेकर कीमत 2.5 लाख रुपए से ज्यादा बताए गए हे। वरिष्ठ पुलिस अधीक्षक संतोष कुमार सिंह के निर्देश में पहले ही नशा के खिलाफ निजात अभियान चलाए जात हे। यही कड़ी में मुखबिर से सूचना मिले के बाद तेलधानी नाका क्षेत्र में जब घेराबंदी करके दो संदिग्ध मन ला पूछताछ करे गिस, तो ओमन मन अपन जानकारी दे में आनाकानी करत रहिन हे। ये दोनों आरोपी उत्तर प्रदेश और बिहार के रहवासी हवंय। एमन के पास से 25 किलो गांजा एक बैग में रखे रहिस हे। एमन कहीं जाए के फिराक में रहिन हे। तत्काल घेराबंदी करके पुलिस के वरिष्ठ अधिकारी मन दोनों आरोपी मन ला गिरफ्तार करिन। ओमन से पूछताछ में अवैध गांजा के बिक्री के जानकारी उजागर होइस हे। फिलहाल दोनों आरोपी मन ला रिमांड म जेल भेज दे गे हे। घटना के जांच करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलौदाबाजार जिला के गिरौदपुरी में जैतखाम के घटना के विरोध में कांग्रेस डहार ले प्रदेश के 33 जिला मुख्यालय में प्रदर्शन की घोषणा करे गे हे। एला देखत बलौदाबाजार जिला मुख्यालय में लागू धारा 144 ला अभी 20 जून तक बढ़ा दे गे हे। इस संबंध में बलौदाबाजार के जिला के नवा कलेक्टर दीपक सोनी डहार ले आदेश जारी करे गे हे कि दंड प्रक्रिया संहिता 1973 के अंतर्गत धारा 144(1) और 2 के तहत अधिकार के इस्तेमाल करते हुए धारा 144 की अवधि बढ़ाए के आदेश जारी करे गे हे। ए दौरान कोई भी प्रकार के रैली, जुलूस या प्रदर्शन प्रतिबंधित रही। संगे संग एक ही स्थान पर पांच या ओखर से ज्यादा व्यक्ति मन के भी इकट्ठा होना, ओमन के हाथ में कोई हथियार लेकर के प्रदर्शन करना भी प्रतिबंधित रही। एमे कोई भी प्रकार के रैली, धरना, प्रदर्शन या नारेबाजी भी प्रतिबंधित रही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज हा भाजपा के वरिष्ठ विधायक और नेता बृजमोहन अग्रवाल के विधायक पद से इस्तीफा दे के आलोचना करिन हे। अपन बयान में दीपक बैज हा कहिन हे कि केवल विधायक पद से इस्तीफा देकर के बृजमोहन अग्रवाल हा अपन आप ला एक बेहतर नेता साबित करे के प्रयास करत हे, जबकि ओहा मंत्री पद में अभी भी बने हुए हे। जउन नियम हे कि बिना कोई सदस्य रहे 6 महीने तक मंत्री के रूप में काम करे जा सकत हे, वो नियम तब लागू होथे जब कोई नेता हा विधानसभा या लोकसभा के चुनाव नइ लड़े रहे। लेकिन बृजमोहन अग्रवाल के मामला में स्थिति उलट हे कि वो पहले ही विधायक और रहिन हे अउ ओखर बाद ओ पद से इस्तीफा दीन हे। एखर सेती नैतिकता के नाते उनला मंत्री पद से भी तत्काल त्यागपत्र देना चाहिए। यदि त्यागपत्र नहीं देवत हे तो मुख्यमंत्री और राज्यपाल ला उनला बर्खास्त करना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलौदाबाजार विकास खंड के अंतर्गत ग्राम पंचायत कुकुरदी के सांवरा बस्ती में कुपोषण के शिकार बच्चा मन ला रेडी टू ईट भोजन के वितरण करे जात हे। आंगनबाड़ी केंद्र के अधिकारी मन डहार ले बताए गे कि प्रधानमंत्री योजना के तहत पात्र गर्भवती महिला मन ला भी पौष्टिक भोजन के व्यवस्था करे गे हे। संगे संग नियमित रूप से बच्चा मन के टीकाकरण भी करे जात हे। एखर बर आंगनबाड़ी कार्यकर्ता, मितानी और सहायिका मन गांव में दौरा करके हर घर से जानकारी इकट्ठा करत हें और लइका मन ला कुपोषण से मुक्त करे बर ओमन ला रेडी टू ईट भोजन के वितरण करत हें। संगे संग शिशुवती, गर्भवती महिला मन ला भी गरम भोजन उपलब्ध करावत हें। महतारी वंदन योजना से भी पात्र महिला मन ला जिला में लाभान्वित करे बर विशेष अभियान चलाए जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलरामपुर जिला के वाड्रफनगर इलाका में आरटीओ चेक पोस्ट में कल रात उत्तर प्रदेश से आए बदमाश मन काफी उत्पात मचाइन हे। ये पूरा घटना सीसीटीवी में रिकॉर्ड हो गई हे। एकर आधार पर पुलिस ह बदमाश मन के तलाश शुरू कर दे हे। पुलिस डहार ले बताया गया है कि चेक पोस्ट में खड़े वाहन मन के कांच ल भी आरोपी मन तोड़िन और ओखर बाद फरार हो गिन। ये जम्मो आरोपी मन उत्तर प्रदेश के सीमा से यहाँ आए रहिन। फिलहाल बसंतपुर पुलिस थाना क्षेत्र द्वारा आरोपी मन के खिलाफ मामला दर्ज कर ले गे हे और जांच शुरू करे के संग ही ओमन के तलाश करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। खरोरा के फरहदा गांव में असामाजिक तत्व मन एक घांव फिर अशांति फैलाए के कोशिश करत हें। बताया गया है कि ओमन भगवान कृष्ण के मूर्ति और गोवर्धन पर्वत ला खंडित कर दे हवय। ये घटना से ग्रामीण मन में काफी आक्रोश देखे बर मिलत हे। ग्रामीण मन दोषी मन के खिलाफ कड़ा कानूनी कार्रवाई करे के मांग करिन हे। जानकारी के मुताबिक बदमाश मन मूर्ति ला बड़े पत्थर से तोड़ दे रहिन, जेकर से भगवान कृष्ण के सिर टूट के नीचे गिर गे रहिस हे। यही बात से स्थानीय लोगन मन में काफी नाराजगी देखे बर मिलत हे। नाराजगी ला देखते हुए 50 से ज्यादा पुलिस जवान मन ला गांव में तैनात कर दे गे हे। पुलिस ह ग्रामीण मन ला आश्वासन दे हे कि लगातार पूछताछ के बाद दोषी मन ला गिरफ्तार करे के प्रयास करे जात हे। ओमन के गिरफ्तार होते ही कानून के तहत ओमन के खिलाफ कड़ा कानूनी कार्रवाई करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलौदाबाजार जिला में अवइया 21 जून के होने वाला अंतर्राष्ट्रीय योग दिवस के कार्यक्रम के तैयारी शुरू कर दे गे हे। इस संबंध में आज कलेक्टर दीपक सोनी हा अलग-अलग विभाग के अधिकारी मन ला तैयारी बर निर्देश जारी करिन। कलेक्टर के कहना रहिस हे कि कार्यक्रम स्थल में पेयजल, मेडिकल, जनरेटर, विद्युत, पार्किंग, गद्दा, टाटी जैसे व्यवस्था बर अलग-अलग विभाग ला जिम्मेदारी दे गे हे। वहीं साउंड सिस्टम लोक निर्माण विभाग, पेयजल और साफ सफाई नगर पालिका बलौदाबाजार डहार ले करे जाही। स्वल्पाहार और पिए के पानी की व्यवस्था खाद्य विभाग डहार ले करे जाही और योग प्रशिक्षण बर प्रशिक्षक मन की व्यवस्था आयुष विभाग डहार ले करे जाही। मंच संचालन शिक्षा विभाग के जिम्मा रखे गे हे। ये बैठक में अपर कलेक्टर दीप्ति गोले, जिला पंचायत के सीईओ दिव्या अग्रवाल, डीएफओ मयंक अग्रवाल समेत वरिष्ठ अधिकारी मन मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।